जेके बीठा आहियो से महिरबानी करे वियो। अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नु'मिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिल फला हादिय लहु व नशहदु अन ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीक लहु व नशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। अम्मा बाद अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। फवजदा अब्दन मिन इबादिना आतैनाहु रहमतन मिन इंदिना व अल्लमनाहु मिन लदुन्ना इल्मा। सदक़ल्लाहु मौलानल अलियुल अज़ीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना हबीबिना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। मुझा प्यारा दोस्तों, अज 11 शरीफ जो दिहाड़ो आहे। 11 वारे पीर जी 11 जी मजलिस रब असांखे नसीब कई आहे। सुभान अल्लाह। अल्लाह वारन जो जिक्र दिलुनि खे राहत ऐं सुकून पहुचाईंदो आहे। अहिड़ी मजलिस में अचण वारो अल्लाह जी रहमत खां ख़ाली न मोटंदो आहे। अल्लाह जे वलियन जो अल्लाह वटि वॾो मान ऐं मर्तबो आहे। ऐं वलियन जे अंदर बगदाद वारो साईं गौसे आज़म दस्तगीर इएं मुनफरिद ऐं निरालो शान रखे थो जिए नबीयन में मुझो दिल पर मोहम्मद शान। सुभान अल्लाह। हजरत महबूब सुभानी फरमायो, अफलत शुमूसुल अव्वलीन व शम्सुना अबदन अला उफुकिल उला ला तग़रिबु। वलियन जा सिज उभरिया ऐं लही विया, पर मुंहिंजो सिज जो उभरियो आहे त इहो क़यामत ताईं उभरियल ई रहंदो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। बराबर सब वली शान वारा, पर सोने दस्तगीर जो शान ही निरालो आहे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। किथे बगदाद शरीफ, किथे मंशूर जो किनारो। सुभान अल्लाह। या मोहब्बत, या अकीदत, या अल्लाह जी नेमत।
छो त हदीस पाक में अचे थो इन्नल्लाह इज़ा अहब्ब अब्दन दा जिब्राईल, जॾहिं अल्लाह के वलीअ सां मोहब्बत रखंदो आहे त जिब्रील खे सॾु कंदो। सुभान अल्लाह। तोखे राज़ ॿुधाए, जिब्रील हाज़िर ख़िदमत थींदो, रब्बे कायनात फरमाईंदो जिब्रील फलाणे शहर में फलाणे ॻोठ में फलाणे घर में फलाणे नाले सां को माण्हू रहे, चंदो हा मुंहिंजो मौला। अरे फरमाईंदो जिब्रील इन सां मूंखे मोहब्बत थी वई आहे, सुभान अल्लाह। इन सां मूंखे मोहब्बत थी वई आहे। पोइ जिब्रील अर्ज़ करे तो मौला मुंहिंजे लाइ छा हुकुम आहे? फरमाए तो जैसा मूं मोहब्बत रखी आहे जिब्रील तूं बि उन सां मोहब्बत रख। फयुहिब्बुहु जिब्रील, पोइ जिब्रील बि उन वलीअ सां मोहब्बत रखंदो। पोइ अल्लाह फरमाईंदो जिब्रील हाणे वञ सतनी आसमाननि में ऐलान कर त फलाणे बाने सां अल्लाह मोहब्बत रखी आहे, मूं जिब्रील मोहब्बत रखी आहे, ए आसमान वारो तव्हां बि उन सां मोहब्बत रखो। सुभान अल्लाह। पोइ मलाइकनि जी का बि अहिड़ी मजलिस ऐं कचहरी न हूंदी आहे जंहिंमें उन वलीअ जी वाखाण ऐं तारीफ़ न थिए। वेठो ज़मीन ते हूंदो पर उन जी तारीफ़ अल्लाह जे मलाइकनि में हूंदी। उन सां जिब्रील मोहब्बत रखंदो, मीकाईल मोहब्बत रखंदो, इसराफील मोहब्बत रखंदो, इज़राईल मोहब्बत रखंदो। सतनी आसमाननि जा फरिश्ता उन वलीअ सां मोहब्बत रखंदा। सुम्म यूदउ लहुल क़बूल फिल अर्द, पोइ उन आसमानी मोहब्बत जो असर ज़मीन ते नाज़िल थींदो त माण्हू उन सां मोहब्बत रखंदा, सुभान अल्लाह। जिन्न उन सां मोहब्बत रखंदा, जानवर उन सां मोहब्बत रखंदा, पखी उन सां मोहब्बत रखंदा, वण टिण बूटा उन सां मोहब्बत रखंदा। हाणे इहो सॼी कायनात जे अंदर महबूब बणजी वेंदी। आसमान में भी इन जी मोहब्बत, जमीन में भी इन जी मोहब्बत। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। तव्हां छा था समझो त वलीअनि जी शान को मामूली ॻाल्हि आहे? अल्लाह जा दोस्त सुभान। बगदाद शरीफ में जॾहिं हजरत पीराने पीर महबूब सुभानी पंहिंजो दर्स शुरू कयो त हिकिड़ी मजलिस में 70,000 माण्हू हाज़िर थींदा। सुभान अल्लाह। ते वक़्त में न ये सवारियूं न रोडा न रस्ता हुया। 70,000 माण्हू साईं जी मजलिस में शरीक थींदा। ऐं जेॾीमहिल पाण तकरीर कंदा त लाउड कोन हुया, जीअं वेझो वारो माण्हू ॿुधंदो तीअं आख़िरी छेड़े वारो बि ईअं सुभान अल्लाह, सुभान अल्लाह जी। जीअं सोने गौसे आज़म नमाज़ पढ़ाईंदा त पहिरीं सिफ़ वारो सनन तिलावत ॿुधंदो हो तीअं आख़िरी सिफ़ वारो बि ईअं चिट्टो पिटो आवाज़। हजरत पीराने पीर महबूब सुभानी तकरीर पिया फरमाइन त खिज़र अलैहिस्सलाम उॾामंदो हीअं मथो गुज़रियो। पाण हकल कयूं किफ़ या इसराईली इस्मा कलाम मुहम्मदी, ए इसराईली बीह बीह
अज मोहम्मद मिठे जो है इन बचड़े जो कलाम बुधंदो। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। उन दौर में बगदाद शरीफ में हिकड़ो वली रहंदो हुयो, वली मकाम वारो सैयद अहमद दब्बास रहमतुल्लाह अलैह। हिकड़े नी हजरत सैयद अहमद दब्बास की मजलिस लगी पई हुई ऐं उन्हें में वली असगोरा बगदाद जा वेठल हुया। हिकड़े बुजुर्ग चयो भाई बगदाद में हिकड़ो नौजवान आयो आ, अब्दुल कादिर उन जो नालो आ। जिए बगदाद में उन्हें दर्स शुरू कयो आ तो उन जो हर पासे खलखलो थी वियो, नंढन में वडन में उन्हनि जी वाखाण शुरू थी वई आ। तो हजरत सैयद अहमद अब्बास रहमतुल्लाह अलैह फरमायो तो ए दुर्वेश तू तो बगदाद जे शहर जे मानन जी गाल तो करी, पर मां आसमान ते मलाइकन जी हर मजलिस में अब्दुल कादिर जी तारीफ। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। अल्लाह वारा नजरुन वारा हुंदा है। गलायो कोई अख खणंदा है न तो तुंजी मुंजी नजर वांगुर उन जी नजर न हुंदी आ। वे जो निगाह खणंदा है न तो अर्श जा कुंबरा भी ॾिसी वठी। फरमाए थो तो तू जमीन जी गाल तो करी, तू बगदाद जे शहर जी गाल तो करी, मां आसमान जे मलाइकन जी गाल तो कया तो फरिश्तन जी का एड़ी मजलिस ना है जिते सोने अब्दुल कादिर जी वाकान न। हिकड़े डी अल्लाह जो हुक्म मिलियो तो अब्दुल कादिर अज तू बगदाद जे मिंबर ते भी ऐलान कर तक़दमी हादिही अला रक़बत कुल्ल वलील्लाह। सुभान अल्लाह। मुंजो ही कदम सच्ची दुनिया जे वलियन जे गर्दन जे मथां आ। जेडी मल पाण बगदाद में या तकरीर कयूं उन वक्त बगदाद में जेतरा वली हुया उन्हनि सभिनी साईं जो आवाज ॿुधो, पर जेके इराक में जिते भी वली हुया उन्हनि उते आवाज ॿुधो। के वली सगोरा गारन में इबादतुन में मशगूल हुया उन्हनि बगदाद वारे साईं जो आवाज उते ॿुधो। जेके दुनिया जे कुंड कुड़छ में वली रहल हुया उन्हनि उते साईं जो आवाज ॿुधो। जेके वली मायरुन जे पेटन में हुया उन्हनि बगदाद वारे साईं जो आवाज अमड़ियुन जे पेटन में। सुभान अल्लाह। ऐं हर वली ये चयो त कदमा का अला ऐनी व रसी, ए बगदाद वारा तुंजा कदम असांजे अखियुनि ते असांजे मथे। गौसे आज़म जो आला शान उतम जिंजो कुल वलियन ते आहे कदम। गौसे आज़म जो है गौसे आज़म जो आला शान उतम जिंजो कुल वलियन ते आहे कदम। गौसे आज़म जो वो हसनी हुसैनी आहे वली। सुभान अल्लाह। थियो उन सां करम जे बेदामन झली। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। बगदाद वारे साईं जी देव जे बेदामन झली। साईं फरमाइनि था जेको मुंहिंजो मुरीद थियो या मुंहिंजे मुरीद जो मुरीद उन जो मुरीद क़यामत ताईं। सुभान अल्लाह।
वो लिस्ट मुके रब ॾेखारी साईं फरमाईंदा त असीं जन्नत में न वेंदुसि जेसीं पंहिंजे मुरीदनि खे पाण सां गॾु न वठी। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। बख़्त वारा आयो जिन के बगदाद वारे साईं सां मोहब्बत की निस्बत। सुभान अल्लाह। चो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। साईं फरमाइन था मुरीदी हिम वतिब वश्ता वगन्नी अज़ूमुन कातिलुन इंदल क़िताली। साईं फरमाइन था ओ मुझा मुरीद तू गम न कर वनी खुशियूं मलाए। सुभान अल्लाह। तुझो दुश्मन तोखे ओलारी दो मां अब्दुल कादिर हणी कढंदो। सुभान अल्लाह जी दस्तगीर। ओ मुझा मुरीद तू घबराए न दिलगीर न थी जे तू मुझो सच्चो मुरीद आई त दुनिया जा गम भी लही वेंदी आखिरत जूं परेशानियूं। सच्चो मुरीद ये त खोड़ा दस्तगीर जा मुरीद चयो न मञे मुर्शिद जो चयो न मञे इहो आहे कूड़ो। समझो था न कुटी खाए हिकु मजनू समझो। सच्चो मुरीद उहो आहे जेको पंहिंजे मुर्शिद जो चयो मञंदो आहे, जेको पंहिंजे मुर्शिद जे तरीक़े रस्ते ते हलंदो आहे। मुझे सोने गौसे आज़म जो रस्तो छा है। सुभान अल्लाह। साईं फरमाइनि था माण्हू भलो तामुर दे खाईंदा आहिनि त ख़ुशि थींदा आहिनि। मां अब्दुल कादिर भलो तामुर दे ॿियनि खे खाराईंदो आहियां त ख़ुशि थींदो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। साईं फरमाइनि था मुझो मुरीद कॾहिं बख़ील न हूंदो, मुझो मुरीद सखी हूंदो। मुर्शिद भी सखी तो मुरीद भी। अल बखील अदुल्लाह, बखील अल्लाह जो दुश्मना। चो बखील अल्लाह जो दुश्मना। वलो काना आबिदा भली कणी आबिद ज़ाहिद हुजे पर जे बखील त अल्लाह जो दुश्मना। असखी हबीबुल्लाह वलो कान फासिका सखी अल्लाह जो दोस्त भली कणी कतलो गुनहगार। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ता सखी थींदो या बखील थींदो? अध तो कयो अल्लाह। पैसो कढण बि ॾाढो ॾुखियो। हमरा मरे पियो जे पियो हमरा मरी तो हाण त ख़ैरात कर चिड़िया त पियो छा तो सिर तो ॾिया पियो छा ॾिया सिर ॾिया थो अञा वधीक ॿियो छा चमड़ी वञे पर दमड़ी न वञे। न सोने दस्तगीर फरमायो त मुझो मुरीद सखी हूंदो। मंशुर वारा पंहिंजो दस्तरखान खुलियल रखो, माण्हुनि खे मानी खाराईंदा कयो। रब तव्हां जे रोज़ी में रिज़्क में बरकत विझंदो। कियां? अल्लाह ताला कुरान में फरमायो आहे मन जा बिल हसनत फलहु अशरु अमसालिहा। जेको हिकूण मुझे नाले ते ॾींदो रब उन खे 10 गुना वधाए ॾींदो। हिकूण जी 10 गुण मिलंदसि। साईं फरमाइनि था जेको कंहिंखे मानी थो खाराए, मानी थो खाराए
उन मुसाफिर मिस्कीन गरीब या मेहमान मानी खाधी त खाराईंदड़ के गिर गिर जे एवज़ में हज कबूल पियल जो सवाब मिलंदो। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। अलायो सोतो सस्तो आ कि महांगो आ। पंज आंगुरियूं पंज पेट में ये न भला घर में मानड़ी पचाई तो हिकड़ो लोलो त के फकीर के मिस्कीन के गरीब के दो। मुझो सोनो पीरन जो पीर दस्तगीर कपड़े जो व्यापार कंदो हुयो। हिकड़े ॾींहुं साईं जी आदत मुबारक हुई जो जेको बि नफ़ो थींदो व्यापार मजा जेकी भी पैसा कमाईंदो सब गरीबन पे खर्च करे छड़ींदो। एडो सखी हुयो गड्डू करे कॾहिं न रखे। हिकड़े ॾींहुं हिकड़ो साहिल आयो पुछा की त साईं जन किथे आहे। साईं जन ॿाहिरि निकितल हुया मुलाकात न थी सकी। वो साहिल खाली मोटी वियो। साईं जन जॾहिं आया ॿुधायूं त साईं हिकिड़ो मंगतो आयो पर खाली मोटी वियो। साईं फरमायो त हाणे मां हिकिड़ो ॾींहुं मुक़ररु छो कयां सॼी दुनिया जे मंगतन के साहिलन के चओ उन ॾींहं ते अचनि त मुंहिंजे दर तां को खाली न मोटी वञे। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। ॾींहुं मुक़ररु कयूं यारीं जो कहिड़ो ॻाल्हायो यारीं जो ॾींहुं मुक़ररु कयूं। पोइ जेकी बि वापार मां नफ़ो थींदो या मुरीदनि खां नज़राना तोहफ़ा मिलंदा हा यारीं जे ॾींहं ते सभु ग़रीबनि में वेराए वंडे तक़सीम। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। पोइ जेके ग़रीब हुया मिस्कीन हुया मंगता हुया हिक ॿिए खां पुछंदा त यारी कॾहिं थींदी अबा यारी कॾहिं थींदी छो ये हलूं पीरान पीर को ख़ैरात वठो। पोइ बगदाद में मशहूर थी वियो यारी वारो पीर। उहा जो यारी शुरू थी त यारी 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 अॼु ताईं यारी हले। सुभान अल्लाह। अॼु बि बगदाद में सोने दस्तगीर जी यारी थींदी आहे पर उन जा मुरीद उन जा हुबदार दुनिया में जिते भी रहंदा आहिनि उहे यारी मल्हाईंदा आहिनि। या ख़ैरात आहे जेको कमायो था मछड़ी मारियो 5 रुपया नफ़ो मिलियो उन मां कुछ रुपया अल्लाह जे नाले ते कढो गरीबन जे लाइ मिस्कीनन जे लाइ। अल्लाह ताला तव्हां जे कणनि के खरार बनाई छॾींदो। तव्हां के रुपयनि मजा 1000 करे ॾींदो। 1000 पति मजा लख पति करे छॾींदी। लखापति मां करोड़पति थी वेंदे। सुभान अल्लाह। करोड़पति मां रब अरबपति करे छॾींदी पर फ़कीर न थी। दस्तगीर जो मुरीद आई त सखी थी ऐं सब खां भली ख़ैरात अथव मानीअ जी ख़ैरात। भले में भली ख़ैरात आहे पाणी जी ख़ैरात। कंहिंखे मानी जो गब्बो खारायो कंहिंखे उञारे के पानी जो गिलास प्यारियो इन जड़ी भली भी का ख़ैरात। जो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैका
या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या के पानी जो प्यारी मुझे सोने हबीब मदीने वाले साईं फरमायो मन अरवा कबिदिन जाएन फलहुल जन्नह के उन्यारे के पानी प्यारे प्यासे जिक्र के पानी प्यारे रजाए रब ने जिला जन्नत लिखी तो अगे बराड़ी में ये हूंदो जो रास्ता जेके माण्हुनि गुज़रण जा हूंदा नंढड़ो मन उठाईंदा उन ते मटो रखे छॾींदा बराड़ियुनि में मां पाण अखियुनि सां ॾिठो मटो रखंदा पाटाड़ू पाणी पीअण नलका हणाए छॾींदा रस्तनि ते हाणे नलको हणंदो रहंदो हैंडल ई पटे खणी मट सां गिलास रखो गिलास ही खड़ी हाणे उन्हें मारे तो किथे किथे मस्जिद में रखंदा आहिनि वाटर कूलर पानी थधे जो तो वरी उन्हें सां गॾु उन्हें गिलास के जंजीर में बधन जंजीर में बधाओ गिलास खणी ये खिलण जी गाल ना या रोण जी गाल असा जो केतरो किरी पिया केतरो किरी चाहे यो गिलास ताके घर में कोने घणो महांगो हूंदो गिलास पंहिंजो नथा वठी सघो जेके खणनि था से असांजो को असां मां कोन हूंदो असांजो कोन हाणे माण्हू मस्जिद में वञनि था त खुटको लॻो पियो आहे त बूट न मुंहिंजो हलियो वञे ओ अरबी में पहा कुड़ींदा त न अलैन तहतल ऐनैन जुती पंहिंजे निगाहुनि जे साम्हूं रखो पर हाणे साम्हूं जो बि इहो पहा कोन थो हले न अलैन फी बगल बगल मक्के शरीफ में मक्के पाक में हिकड़ी कुराड़ी हो जाए हिकड़ी पे जदी ॾिठी हेड़े मक्के जे शहर में मुंहिंजी जुती खणी हेड़े अल्लाह जे घर में बैतुल्लाह में मुंहिंजी जुती खणी त ॿी वरी पे जे हे चाहे उते कलंदर ते ई खणी था वञा जुनिया की खबर न हुई त किथे कलंदर किथे अल्लाह जो घर बैतुल्लाह यो सॼो हाल आहे पर आई जुती खणी सोने हबीब फरमायो जेको बिना मोकल जे पराई जुती तो खणे जेतरी देर उन्हें जुतीअ ते पेर रखियो बीठो आहे ओतरी देर ॼणो जहन्नम जे बाहि जे मथां पंहिंजा पेर रखी दोज़ख जी बाहि जे टाटनि ते पेर रखियो बीठो आहे पराई जुती खणण वारो ॿिया त चोरियूं ऐं धाड़ा गुरूं ऐं खाट उहे त परे जॻह अल्लाह जे घर में खुदा जो खौफ रखो पराई शइ जे वेझो न वञो साईं फरमाइनि था जेको 2 दरहमनि जेतिरी 2 रुपयनि जेतिरी पराई चोरी करे त उन माण्हू खे इन सज़ा में जहन्नम जी बाहि में साड़ियो वेंदो वदा ये दुनिया जो शयूं कम को नहीं दई चोरी न कर पराई शे न खण पर पुजई के नफो दे साईं फरमाइनि था के पेरे उगाड़े के जुती वठी पाराए त रब क़यामत जे ॾियारे उनखे पुलसरात आसानी सां उकारे पार पुज सुभान अल्लाह पुलसरात वार खां सन्नी तलवार खां तिखी
पीघे वांगुर लुडे थी उन पुल ता हर एक के टपणो आ व इमिनकुम इल्ला वारिदुहा तवा मा को भी एड़ो नाहे हर मानू के दोज़ख का टपणो पवंदो जे मानू जुत्ती खैरात कई अल्लाह ताला उनके पुलसरात खा इए टपाइंदो जे खिवण जो तजल्लो थी वने समझो ओ मुझा प्री प्यारा मुझे सोने गौसे आजम बगदाद वाले साईं यारी जो नी मुकर्रर कयो पंजी सारी कमाई अल्लाह जे रस्ते में फकीरन मिस्कीनन के कारा मुझे दस्तगीर जो मुरीद आई त सकी थी थींदो दस्तगीर जो मुरीदन जो शाना जो उए नमाज पढ़ंदा आहिनि सुभान अल्लाह बगदाद में हिकड़ो मानू गुजारे वियो लाश खणी आया जनाजो खणी आया सोने सैयदना अब्दुल कादिर जीलानी वट साईं जनाजो नमाज पढ़ो ताने मुरीदो साईं फरमाए नमाज पढ़ंदो जो नसी नमाज कौन पढ़ंदो साईं फरमायो जेको नमाज न पढ़ंदो यो मुंजो मुरीद नाहे इने जे जनाजे जी नमाज मां न पढ़ायो अने सदाई साहब घणा दस्तगीर जा मुरीद पर जे न जो सोनो दस्तगीर हिते अचे त घणन जा लाश रुलंदा पिया जनाजो को न साईं जी पीराने पीर जो मुरीद आई त नमाज पढ़ नमाज पढ़ नमाज पढ़ पढ़ंदो नमाज मते मते हथ खणो अगे मेरे बात खणायो हुयो माव बटड़ी नमाज पढ़ी अके सियाला आया नमाज दी मुद्द गई हाँ लोटे भन छोड़ो मुसले टंग छोड़ो नमाज दी मुद गई सियारो गुजरे तो पो पढ़ंदा न जी मदीने वाले साईं जो आशिक ही नमाज पढ़ जे दस्तगीर जो मुरीद ही नमाज पढ़ जे अल्लाह जो पानो ही नमाज पढ़ अकीमुस्सलात वला तकूनु मिनल मुशरिकीन नमाज कायम कयो मुशरिकन में जा न पढ़ मुशरिक काफिर नमाज न पढ़ंदा आहिनि मदीने वाले जा आशिक नमाज पढ़ंदा आहिनि चौ सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सुभान अल्लाह मदीने वाले साईं जो मोजज़ो हुयो जो सोने नबी जे बदन ते करे मख न वेठी ऐं बगदाद वाले साईं जी करामत हुई जो कदे बे बगदाद वाले साईं जे बदन ते मख न वेठी सुभान अल्लाह सुभान अल्लाह के मानू पुछो त सही तवां दे मख कदे न वेठी कदे न ॾिठो सी पाण फरमायो त बा मख वेंदी आ या मेरान ते या गदलान मेरान गदलान या मिठाण या मिठाण ते वेंदी या गदलान ते वेंदी ये बा मूं वट न आखिरत जे मोहब्बत जो मिठाण न दुनिया जी मोहब्बत जी मेरान मुझो सीनो रब साफ करे छड़ियो सुभान अल्लाह मखे दी त छाजे दुनिया जी मोहब्बत गदलाना मेराना पैसे जी मोहब्बत मंचरवारा की 5 रुपया मिलन वो हलाल या हराम जायज या नाजायज रात जो विंदो
दिसे तो पंजो शिकारी निंद्र पियो आहे पराए वंजर में पकी जड़ाईंदो पराए रछ मजा मची कढींदो न ओ मुंहिंजा प्री प्यारा जेको मोमिना ईमान वारो आ यो दुनिया जी मोहब्बत मन में न रखंदो आ साईं फरमाइनि था हुब्बु दुनिया रअसु कुल्लु ख़तीया दुनिया जी मोहब्बत सभिनी गुनाहनि जी पाड़ दुनिया जी मोहब्बत सभिनी गुनाहनि जी पाड़ जेकी भी गुनाह आहिनि इन्हनि जो बुनियाद दुनिया जी मोहब्बत सोने अब्दुल कादिर जीलानी फरमायो जेको मुझो मुरीद हूंदो वो दुनिया सा मोहब्बत न रखंदो चौ सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह मुझा दोस्तों पीरान पीर जो सच्चो मुरीद हुआ जंहिंजी मोहब्बत दुनिया सां न हुजे पर उन जी मोहब्बत मदीने वारे मीर सां दस्तगीर जे मुरीद जी मोहब्बत कलमे सां ऐं क़ुरान सां पीरान पीर जे मुरीद जी मोहब्बत मस्जिद सां मुझो सोनो दस्तगीर 40 सालन ताईं 40 सालन ताईं सोमानी जे वुज़ू सां फजर जी नमाज पढ़ी सुभान अल्लाह पुट निंड कब याद वुज़ू भजी पवंदो निंड कबी त वुज़ू भजी पवंदो सोमानी जी नमाज पढ़ी जे इबादत में वेंदो त निंड न कंदो हुयो जे निंड करे त वुज़ू भजी पवे न सोमानी जे वुज़ू सां फजर जी नमाज पढ़ी हिकड़ो ॾींहुं न ॿ ॾींहं न महीनो साल न 40 सालन ताईं सुभान अल्लाह बगदाद जे ॿराड़ियुनि में जंगलनि में वेरान जायुनि ते नंढड़नि ॻोठनि जे मस्जिदुनि में अण वाक़ुफ़ थी 40 सालन ताईं अल्लाह जी इबादत ऐं रियाज़त में गुज़ारी सुभान अल्लाह मुझा दोस्तों हजरत पीराने पीर महबूब सुभानी सैयदना अब्दुल कादिर जीलानी हिकड़े भेरे चिल्लो कढियो 40 ॾींहं इबादत में घणा ॾींहं 40 ॾींहं न खाधई 40 ॾींहं इबादत में जॾहिं चिल्लो पूरो थियो चिल्ले खां ॿाहिरि निकितो ईअं मथां सफ़ेद बादल अची वियो नूर चिमके पियो आवाज आयो ए अब्दुल कादिर तुझी इबादत कबूल थी वई तुझी बंदगी कबूल थी वई असां तोखा नमाज माफ करे छॾीसीं तोखे हाणे नमाज माफ ये जो आवाज आयो नूर जा चिमकार आया हे बि दस्तगीर हुयो पीरन जो पीर हुयो जी त नमाज मुझे अबे हुसैन ता माफ न थी करबला में तीर वसन पिया सब एड़े टेम ते नमाज पढ़ी मुझे अबे इमाम हसन ता नमाज माफ न थी मुझे अबे मौला अली ता नमाज माफ न थी उन्हनि त वॾियूं इबादतूं कयूं मुकाम क्या मदीने वारे साईं नमाज पढ़ी मुतो नमाज कीअं माफ किते दुख
तो नहीं चिला हौल वला कुव्वत इल्ला बिल्ला ये जो चीनो नूर खत्म थियो वो चमकार ककर खत्म थियो शैतान बुचड़ी सूरत में ज़ाहिर थी अब्दुल कादिर तो के तुझे इल्म बचाए विदो मु इने जाए ते 40 वलियन के गुमराह करे छड़ियो हुयो मून के धोखो नो ताते नमाज माफा मुझे उन्हें धोखे में अची विया नमाज छड़े दिनो पर धोखे तुझे इल्म बचायो आ पीरान पीर फरमायो त जालिम अन्या न तो मुड़ी मुखे मुझे इल्म न बचायो आ मुखे मुझे अल्लाह जे फजल बचायो सुभान अल्लाह सुभान अल्लाह मेरी वडाई पे पैदा कर मन एडो तू आलिम आई जो तुझे इल्म तो के मुझे धोखे का बचा पे दो फरमाई मुझे इल्म मुखे न बचायो आ मुझे रब जे फजल मुखे बचायो आ मां अब्दुल कादिर जैसे जेरो आया तेजी नमाज पढ़ंदो रहंदुस सुभान अल्लाह एकड़ी माई है साईं ये पुटड़ो आ हिन के पंजो मुरीद कयो खलीफो कयो तव्हां जे हवाले माई पुट छॾे हली वई साल खन गुज़रियो माई जो ॾिसी अचां बच्चो मुंहिंजो कहिड़े हाल में आहे जेॾी महिल साईं जे दरबार ते आई पुछा कि मुंहिंजो पुटड़ो हिकिड़ी कोठड़ी हुजे सोढ़ी उन में छोकिरो वेठो आहे सुकी गरी कंडड़ा थी विया सुकल मानी जा ॿ टे टुकड़ा पिया हुजनि उहे खाए वेठा मुसलो विछाए पियो आहे इबादत में मशगूल आहे वरी आई साईं वटि बगदाद शरीफ वारे पीरान पीर वटि त साईं जन कुकड़ जो बोड़ वेठा खाए मां जो चई वाह जो मुंहिंजे पुट खे फैज़ थी पाण कुकड़ वेठो थो खाई ऐं पुट मुंहिंजो सुकल मानी जा टुकड़ा वेठो खाए गरी कंडड़ा थी वियो आहे पर मां वे जवाब ॾियां थो बोड़ खाईंदा उहे हॾड़ा रखंदा वञनि जेॾी महिल लंगर खाई दंग कयूं उन हॾनि ते हथ रखे फरमाई त कुमी बिइज़्निल्लाह अल्लज़ी युहयिल इज़ाम व यरमी ओ कुकड़ जेरो थी अल्लाह जे हुकुम सां तो हॾियुनि मजा ज़िंदा थी कुकड़ हली फरमायो त मां जॾहिं तुंहिंजो पुट बि हेड़े दर्जे ते पहुचे पोइ भली कुकड़ खाए हाणे छॾीस त भली इबादत करे छॾीस त भली रियाज़त पूरियो करे अल्लाह खे राज़ी करे जॾहिं इन मक़ाम ते पहुची वेंदो पोइ भली कुकड़ खाए ठहंदो हाँ सुभान अल्लाह मुर्दा जिया हिकिड़े ॾींहुं पीरान पीर दस्तगीर अचे पियो किथों लंघियो ईसाई पादरी हुजे तकरीर पियो करे खल बीठी हुजे तकरीर पियो करे असांजो नबी ईसा मुर्दा जियारींदो हुयो मोहलन खे ज़िंदा कंदो हुयो पर मुसलमाननि जे नबी मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुर्दो कोन जियारियो तकरीर पियो करे सोने दस्तगीरनि जा लफ़्ज़ ॿुध फरमायो तो वो ईसाई पादरी बस कर भी तो तू चई तो तवा जो नबी मुर्दा जारींदो हुयो मां नबी ना मिठे मोहम्मद जी गुलामन जो गुलाम सुभान अल्लाह भला जे मां मुर्दो जारिया तो पो जे तो मुर्दो जारियो तो मां कलमो पढ़ी मुसलमान जी सुभान अल्लाह फरमाई हल मुखे वठी हल कब्रिस्तान में जेको तू चवंदे वो मुर्दो जियारे ॾेखारींदो साईं हाणे जो ईसाई हलियो सुनो दस्तगीर सां त ख़ल्क़ जेको इज्तिमा पुठियो लॻी हलियो ॾिसूं त कीअं तो मुर्दो जियारे कब्रिस्तान ते आया हिकिड़ी पुराणी फिटल उजड़ियल कब्र हुई
ईसाई जो से ही मुर्दो जिया पो मां मुसलमान थी साईं फरमायो भला हजरत ईसा रूह अल्लाह जने मुर्दा जियारी दो त छा चवंदो जिसे ही चवंदो कुम बे इज़्निल्लाह उथी अल्लाह जे हुक्म सा त मुर्दो जेरो थी पवंदो त मुझे पीर दस्तगीर कब्र के लत हणी चयो कुम बे इज़्नी उथी मुझे हुक्म सुभान अल्लाह सुभान अल्लाह कब्र चीर जी पई मुर्दो जेरो थी उथी खड़ो सुभान अल्लाह वाह ईसाई पादरी जी ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कलमा पढ़ी मुसलमान सुभान अल्लाह मुर्दो जियारन का सुली गाला पर अल्लाह दे प्यारन जा हथ खजंदा है कदम खजंदा है त अल्लाह ताला उन्हनि जी फरमाइश रद्द न कंदो आ सुभान अल्लाह जन अल्लाह वारन सा मोहब्बत रखी क्या मजरियाड़े में उन्हें मोहब्बत वारन के उन्हनि सा कदाए जन्नत में दाखिल कयो वी सुभान अल्लाह सुभान अल्लाह जेकॾहिं तुंहिंजी मोहब्बत पीरन जे पीर सां आहे त क्या मजरियाड़े अलमरो मन अहब माण्हू क्या मजरियाड़े उन्हें सां गॾु हूंदो जैसा मोहब्बत हूंदी बगदाद वाले साईं जा हुबदार हथड़ो त मुझे अल्लाह सच्चा हुबदार आयो जी तो इंशाअल्लाह अल्लाह कंदो इन मोहब्बत जे सदके रब तवां के भी बगदाद वाले साईं साथ नसीब कर पर सच्चा मुरीद थियो फरमा बरदार थियो नमाज पढ़ो जिक्र कयो सखावत कयो नेकी जे रस्ते ते हलो गुनाहन का बचो बुराइयों बेफरमानी का बचो मदीने वाले साईं जी फरमा बरदारी कयो अल्लाह ताके बिनी जान भलाई नसीब फरमाईंदो रब करीम मुझे चवण तवा साजो बुधण पंजे तरह ते कबूल मंजूर फरमाए ऐं जन ही यारी मलाइया अल्लाह उन जे रिस्क रोजी में बरकत नाज़िल फरमाए वमा अलैना इल्ला अल्लाहु आमीन।